হর হর মহাদেব। প্রিয় ভক্তগণ, আজ সনাতনীদের এক বিশেষ দিন। আজকের এই পবিত্র দিনটি হচ্ছে শিবরাত্রির দিন। আজ এই পবিত্র দিনে আপনাদের সবাইকে জানাই মহাশিবরাত্রির অনেক অনেক শুভেচ্ছা এবং আন্তরিক প্রণাম। ভক্তগণ, আজকের এই পবিত্র তিথিতে ভগবান শিব এবং মাতা পার্বতীর বিবাহ সম্পন্ন হয়েছিল। এমনকি শাস্ত্রে বলা হয়েছে আজকের এই তিথিতে ভগবান মহাদেব সৃষ্টি, স্থিতি এবং প্রলয়ের নৃত্য করেছিলেন। তাই আজকের এই দিনটি সনাতনীদের জন্য এক বিশেষ দিন। আজ এই পবিত্র দিনে ভগবান শিবের ব্রত পালন করে যদি এই মন্ত্র মাত্র 21 বার জপ করে ভগবানের নিকট কিছু চাওয়া হয়, তাহলে সেই মনোবাঞ্ছা অবশ্যই ভগবান শিব পূরণ করে থাকেন। ভক্তগণ, আপনার জীবনে যদি দারিদ্র, অশান্তি, এমনকি কোনো রোগ শোকে আপনি আক্রান্ত থাকেন, মনের কোনো ইচ্ছে পূরণ হচ্ছে না, তাহলে আজকের এই পবিত্র দিনে ব্রত পালন করুন আর না করুন, শুধুমাত্র 21 বার এই মন্ত্র জপ করে মহাদেবের নিকট নিজেকে আত্মসমর্পণ করুন এবং আপনার মনোবাঞ্ছা ভগবানের কাছে ব্যক্ত করুন। দেখবেন ভগবান শিব আপনার সমস্ত মনস্কামনা পূরণ করবে। এবার আসুন ভক্তগণ, আজকের এই পবিত্র তিথিতে আমরা ভগবান শিবকে স্মরণ করে তার প্রতি একনিষ্ঠ ভক্তি রেখে এই মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করি। ভিডিও ভালো লাগলে একটি লাইক করবেন আর কমেন্ট বক্সে অবশ্যই হর হর মহাদেব লিখে আপনার ভক্তি জানাবেন। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি সাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানম গতিস্ত্বং পরমেশ্বর। ওম নমঃ
कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे
निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं
गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्त्वं परमेश्वर।